ॐ ओमित्येकाक्षरं ब्रह्म व्याहरन्ति त्रयशिखा तस्मै धारात्मने मेधा दक्षिणामूर्तये नमः। नत्वायं मुनयः सर्वे परं यान्ति दुरासदं नकाररूपिणे मेधा दक्षिणामूर्तये नमः। मोहजालविनिर्मुक्तो ब्रह्मविद्यादियत्पदं मोकाररूपिणे मेधा दक्षिणामूर्तये नमः। भवमाश्रित्य यं विद्वान् न भवोह्यभवत्परः भकाररूपिणे मेधा दक्षिणामूर्तये नमः। गगनाकारवद्भान्त मनुभाद्यखिलं जगत् धकाररूपिणे मेधा दक्षिणामूर्तये नमः। वटमूलनिवासो यो लोकानां प्रभुरव्ययः वकाररूपिणे मेधा दक्षिणामूर्तये नमः। तेजोभिर्यस्य सूर्योऽसौ कालक्लृप्तिकरो भवेत् तेकाररूपिणे मेधा दक्षिणामूर्तये नमः। दक्षत्रिपुरसंहारे यक्कालविषभञ्जने दकाररूपिणे मेधा दक्षिणामूर्तये नमः। क्षिप्रं भवति वाक्सिद्धिर्यन्नामस्मरणान् नृणां क्षिकाररूपिणे मेधा दक्षिणामूर्तये नमः। नाकारवाच्यो यः सूक्तं सन्दीभयति मे मनः नाकाररूपिणे मेधा दक्षिणामूर्तये नमः। मूर्तयो ह्यष्टधा यस्य जगज्जन्मादिकारणं मूकाररूपिणे मेधा दक्षिणामूर्तये नमः। तत्त्वं ब्रह्मासि परम विधि यत्पुरुबोधितः सरेफतात्मने मेधा दक्षिणामूर्तये नमः। येयं विदित्वा ब्रह्माद्य ऋषयो यान्ति निर्वृतिं येकाररूपिणे मेधा दक्षिणामूर्तये नमः। महतां देवमित्याहुर्निगमागमयो शिवः मकाररूपिणे मेधा दक्षिणामूर्तये नमः। सर्वस्य जगतो ह्यन्तर्बहिर्यो व्याप्य संस्थितः ह्यकाररूपिणे मेधा दक्षिणामूर्तये नमः। त्वमेव जगतः साक्षी सृष्टिस्थित्यन्तकारणं मेकाररूपिणे मेधा दक्षिणामूर्तये नमः। धामेति धातृसृष्टेर्यत् कारणं कार्यमुच्यते धाङ्काररूपिणे मेधा दक्षिणामूर्तये नमः। प्रकृतेर्यत्परं ध्यात्वा दातात्म्यं याति वै मुनिः प्रकाररूपिणे मेधा दक्षिणामूर्तये नमः। ज्ञानिनो यमुपास्यन्ति तत्त्वाधीतं चितात्मकं ज्ञाकाररूपिणे मेधा दक्षिणामूर्तये नमः। प्रज्ञा सज्ञायते यस्य ध्याननामार्चनादिभिः प्रकाररूपिणे मेधा दक्षिणामूर्तये नमः। यस्य स्मरणमात्रेण सरो मुक्तः स बन्धनात् यकाररूपिणे मेधा दक्षिणामूर्तये नमः। चवेर्यन्नेन्द्रियाण्याभुर्विषयेष्विह जाड्यतां चकाररूपिणे मेधा दक्षिणामूर्तये नमः। स्वान्दे विधां जटानां यो दूरे तिष्ठति चिन्मयः स्वाकाररूपिणे मेधा दक्षिणामूर्तये नमः। हारप्रायफणीन्द्राय सर्वविद्याप्रदायिने हाकाररूपिणे मेधा दक्षिणामूर्तये नमः। इति श्री मेधा दक्षिणामूर्ति ಮಂತ್ರವರ್ಣಪದಸ್ತುತಿಃ। ಶತ್ರುಗಳನ್ನು ಸಹ ವಶಕ್ಕೆ ತರುವ ಈ ದಕ್ಷಿಣಾಮೂರ್ತಿ ಮಂತ್ರ ನೀವೊಬ್ಬರೇ ಕೇಳಿದರೆ ಸಾಕ. ನಿಮಗೆ ಗೊತ್ತಿರುವ ಎಲ್ಲರಿಗೂ ಶೇರ್ ಮಾಡಿ, ಈ ವಿಡಿಯೋಗೆ ಲೈಕ್ ಮಾಡಿ. ಮತ್ತೊಂದು ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಸಿಗೋಣ. ಜಯ ಜಯ ಶಂಕರ, ಹರ ಹರ ಶಂಕರ.